मुल्की शयूं बाहर मोकलण परॾेही पाकिस्तानन वटां ईंदड़ नाणो ऐं सिडी परॾेही सीड़पकारी में घटिताई जो एतराफ़ हुकूमत तरक़ी जो हदफ़ हासिल न थियण कर्ज़ ऐं महांगाई वधण वारी हक़ीक़त बि तस्लीम करे वरिते ज़रई तरक़ी मुतासिर सनअतूं पोइते हली वियूं 45 लख पोयत बेरोज़गार मुआशी तरक़ी जी शरह ॿुड़ी ॾाई 29 करार 5% मुआशी वाधि जो टारगेट हासिल न थी सघियो महांगाई में 29% इज़ाफ़ो रिकॉर्ड शयूं ॿाहिरि मोकिलण समेत केतिरनि ई शोबनि में घुर्बल टारगेट हासिल न थी सघिया ज़रई तरक़ी 4.27% मां घटी 1.55% रिकॉर्ड कणक जी पैदावार में 2.8% कमद जी पैदावार में 2.8% वाध चांवर कपह जी पैदावार में घटताई तालीमी शरह वधी 62.8% ताईं पहुची वई सनअती तरक़ी काटू 2.94% रिकॉर्ड इलेक्ट्रिक गैस ऐं वाटर सप्लाई में ग्रोथ 6% रिकॉर्ड नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर इसाक़दार हलंदड़ माली साल जे इक़्तिसादी सर्वे रिपोर्ट पेश करे छॾी एम्पावरमेंट एनवायरमेंट एंड एनर्जी ई पाकिस्तान या 5 E's तो बेसिकली ये हमारे 5 हमारे ड्राइविंग एरियाज हैं और उसके हवाले से हमने ये जो अपना रोड मैप अगले साल का बनाया है हमने जो एरियाज कवर किए हैं उसमें ज़राअत भी है उसमें मैन्युफैक्चरिंग भी है उसमें तवानाई भी है इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी भी है ये एक जो शोबा है की गुंजाइश है और इंशाल्लाह मौका है तो वो इसको ऐड किया गया है एज अ स्टैंड अलोन जो इस्तेकाम की बहाली के लिए और जो एक हमने एक प्लान बनाया है वो उसके इंडिकेटर्स आपको इसमें मिलेंगे नाणे वारे वफ़ाक़ी वज़ीर इसाक़दार जो चवणु आहे त मईशत हेठि करण जो सिलसिलो बंदि थियण खां पोइ मुआशी सूरतहाल बहितर थी रही आहे मुल्क देवाले थियण जूं ॻाल्हियूं ग़लति आहिनि अफ़वाहनि सबबि मुल्की मईशत खे तमामु घणो नुक़सान पहुतो आहे मईशत जे वधीक बहितरीअ लाइ कोशिशूं कई पियूं वञनि नए माली साल जी बजट में ग़रीब अवाम खे फ़ाइदो थींदो सीड़पकारनि जो एतमाद बहाल करण लाइ कोशिशूं कई पियूं वञनि करंट अकाउंट खसारे में 76% घटाई थी आहे डॉलर जे अघ में इज़ाफ़ो हथरादो आहे जल्द पंहिंजे असुल अघ ते वापसि अची वेंदो नए माली साल जी वफ़ाक़ी बजेट सुभाणे पेश कई वेंदी ग्रेड 1 खां 16 ताईं जे सरकारी मुलाज़िमनि जी पघारुनि में 30% इज़ाफ़े जी तजवीज़ ग्रेड 17 खां 22 ताईं जे सरकारी मुलाज़िमनि जी पघारुनि में 20% इज़ाफ़ो थींदो पेंशन में बि 15 खां 20% इज़ाफ़े जो इम्कान वज़ीर आज़म शहबाज़ शरीफ़ तरफ़ां बजेट तजवीज़ुनि जी मंज़ूरी लाइ सुभाणे वफ़ाक़ी काबीना जो इजलास तलब हम आज एक नई सियासी पार्टी इस्तेहकाम है पाकिस्तान पार्टी की बुनियाद सीनियर सियासतदान जहांगीर खान तरी नई सियासी पार्टी इस्तेहकाम में पाकिस्तान जो बाज़ाब्ता तौर ऐलान करे छॾियो अली सैदी फवाद चौधरी अलीम खान इमरान इस्माइली बिया नई पार्टी जो हिसो आमिर डोगर तनवीर इलियास बिया पीटीआई छॾींदड़ अॻवाण बि नई पार्टीअ में शामिल जहांगीर तरीन जो चवणु आहे त नई सियासी पार्टीअ जो मक़सदु मुल्की तरक़ी में किरदारु अदा करणु आहे 9 मई जे वाकियनि खां पोइ मुल्की सियासत तब्दील थी चुकी आहे को बि मुआशिरो 9 मई जहिड़नि वाकियनि जी इजाज़त नथो ॾे मनसूबो ठाहींदड़ अंजाम ताईं न पहुता त मुखालफ़नि जे घरनि ते हमला बि जाइ सम्झा वेंदा उन्हनि सियासत खे हिकु नओं रुख ॾेई छॾियो आहे अलीम खान जो चवणु आहे त अहिड़ो पाकिस्तान ठाहिणु चाहिनि था जंहिंमें पार्लियामेंट अदलिया ऐं एस्टेब्लिशमेंट हिकु पेज ते हुजनि When he was arrested, he, for a period of time, he had been preparing his people mentally, his bunch of thugs, I call it, to react violently in case he's arrested. He planned this
very serious criminal act against the state of Pakistan. He incited his people, and it's not hearsay. I mean, there is evidence beyond any ray of doubt, irrefutable evidence, through his own statements, that if I am arrested, then this nation will burst. If I am arrested, this will happen. I won't be able to control my people. وزیر اعظم شہباز شریف جو چون ہے ریاست خلاف سنگین قدمن جی منصوبہ بندی جو شاہد موجود ہے 9 مئی وگوڑن میں ملوث جوابدارن کے سزا ضرور ملندی وگوڑن فوجی تھا کرے شہیدن دی یادگارن تے حملہ کیا ہے تحریک انصاف چیئرمین کارکنن کے ذہنی طور وگوڑن لا تیار کیو اگنے وزیر اعظم خلاف کرپشن دا پکا ثبوت موجود ہیں حکومت آئی ایم ایف دے سخت شرطن تے عمل کیو اگے امید ہے تے معاہدہ تھی ویندو پاکستان آئین قانون تے ہلندڑ ملک ہے 9 مئی دے واقعن میں ملوث کردارن سا آئین قانون تحت ورتا کے پے ونے پاکستان میں سمورن شہرن کے بنیادی حق حاصل ہیں امریکہ طرفا خدیجہ شاہ سا تائیں کونسلر پہنچے جی درخواست گھرو کھاتے کے موکلی ویا کے پر رہی آفس جی ترجمان کچھ بریک تھرو ملا کچھ کیسز میں بھی اور اس میں وہ جو کیس تھا القادر ٹرسٹ کا وہاں پہ بھی کچھ شواہد جو ہیں ہمارے اب سامنے آئے ہیں لیٹلی اور وہ بھی میں آپ کے گوش گزار کرتا چلوں وہ شواہد جو ہیں کہ ہاں اس میں مزید ایویڈنس آیا ہے جہاں پہ کہ بہت ساری اور ایکسپینسو گفٹس جو ہیں جو کہ ہمارے جو وزیر اعظم ہیں ان کی جو فیملی کے لوگ یا ان کے جو دوست احباب ہیں ان کو سابق وزیر اعظم سابق تو ان کے جو دوست احباب یا ان کے اپنے جو فیملی کے لوگ ہیں ان کو کچھ ڈونیشنز آئیں جو کہ کیش میں تھیں کائن میں تھیں تو وہ ایویڈنس بھی آیا ہے مزید اس میں اب جو اماؤنٹس میں نے آپ کو لاسٹ ٹائم بتایا تھے اس میں بھی اضافہ ہو گیا ہے وزیر اعظم کے خاص مددگار عرفان قادر چواہد عام چونڈوں کی تاریخ دین عدلیہ جو کم نہ ہے ججن والے معاملے تے سپریم جوڈیشل کاؤنسل سے رابطہ کے ودو نے بھی معاملہ ڈسی سکے تھی القادر ٹرسٹ کیس میں ودھیک اگ بھرائی تھی آگے برطانیہ میں ایک شخص کے اکاؤنٹ میں رقم منتقل کرے ٹیکس بچائی وئی اگنے وزیر اعظم کے خاندان قیمتی تحفہ بھی حاصل کیا ہے کرپشن کہیں بھی معاشرے لا قبول نہ جوگی نہ ہے کرپشن کے خاتمے کا سوا کو بھی ملک ترقی نہ تھو کرے سکے کرپشن کے خاتمے لا عالمی ادارن سا گڈی کم کرے رہا ہے فوج میں آرمی ایکٹ سمیت مختلف قانون ہیں قانون ساموں کو بھی مقدس گہونا ہے سپریم کورٹ میں عدالتی سدھارن بابت کیس جی بدھنی کہیں کاروائی جی ملتوی عدالت جسٹس شاہد وحید جی بیماری سبب کیس جی بدھنی ان جان والے مدے تائیں ملتوی کرے چھڑی اطلاعات والے صوبائی وزیر شجیل انعام محمد چون ہے تحریک انصاف چیئرمین ملک کی معیشت کے تباہ کیا اگونے صدر آصف علی زرداری مثال کے معیشت کی گال کئی آگے پی پی امداد بدران واپار چاہے تھی ملکی مسئلہ حل تھا تو معیشت ترقی کرے کراچی جو میئر پی پی جو ہی ہوں اکثریت ثابت کرنا کراچی کے میئر لا بے کہیں بھی پارٹی وٹ اکثریت نہ ہے الزام بے بنیاد ہیں سندھ کی بجٹ میں عوام کے ریلیف فراہم کیا ویسے پاکستان ترکمانستان میں تاپی معاہدے تے عمل لائے صحیح وزیر اعظم شہباز شریف جو چون ہے تاپی خطے کی خوشحالی لائے اہم منصوبہ ہے منصوبے کی شروعات اشق آبا خان کئی ویندے عالمی صورتحال میں توانائی کی فراہمی وڈو چیلنج ہے وڈے وزیر سید مراد علی شاہ جو چون ہے تو معاشی حالتوں کی بہتری لائے زراعت دھیان دینو پوندو فصلن کی پیداوار بدھان کی ضرورت ہے کپہ جی پیداوار ودھان سمیت معیار بھی بہتر کرنا پوندو کنک جی پیداوار میں بھی فی ایکڑ پیداوار اضافہ کرے سکے تو
वरे वजीर सैद मुराद अली शाह सिंध काबीना जो इजलास 10 जून से तलब करे वरतो काबीना इजलास में बजट की मंजूरी वरती वी इजलास वजीर आला हाउस सेक्रेटेट में थी सिंध सरकार तरफा बरसाती बोर्ड मुतासिर आबादगार के यूरिया डीएपी भाण से फी हारी 60,000 रुपया सब्सिडी देने का फैसलो एक एकड़ का 12,500 एकड़ ताई जमीन रखंदड़ हारन के भाण की सूरत में सब्सिडी दी वे मंजूर वसाण तो चवन है रजिस्टर्ड हारन के बेनजीर इनकम सपोर्ट प्रोग्राम तहत 14.59 मिलियन रुपया दिना वा कराची के इलाके क्याबाड़ी में जहरीली गैस सबब माहे फो थे केस में आईजी सिंध गुलाम नबी मेमन अदालत अगैं पेश संदस चवण है क्याबाड़ी में जहरीली गैस न पर सोबाइन डस्ट सबब मौत थे इलाके में 500 का माहू मुतासिर थे जांच ऑफिसर का इजाजत वी फोतन जो पोस्टमार्टम कराया वो है जामशोरे में रिक्शा स्टाफ वट हथियारबंदन की फायरिंग नौजवान कत्ल गोलियों लगने से 26 वर्न जो नजीर अहमद बरोही मारी वो लाश अस्पताल मुंतकिल मेरापुर वेझो कोटड़ी कबीर लिंक रोड त नौजवान जो गोलियों लगन लाश मकतूल की रिक्शा ड्राइवर अलह डितो राजपूत तौर से सुण सामारे वेझो पुरसरार नमूने फोत थियल बेवा औरत के वेगे पुट तरफा डेती डेती बाहे साह जो इंकशाफ जवाबदार गिरफ्तार डोह जो इतराफ़ वाकरानी बरसा सांगी पोहर बिरादरी में झेड़े जो जख्मी फोत असलम मेमन लाड़कान के अस्पताल में दम धड़ी हवाले के वाके सबब इलाके लोग अमर के बेहोशी जा दौरा रते देरे में बिजली जो करंट लगन सबब पोहरत फोत बिजली जो कम कदड़ मिस्कीन शाह तार मां करंट लगन सबब दम धड़ी हवाले के दखण पुलिस के मुबैना मुकाबले में ठुल में अगवा थे नौजवान माशूक मारपाणी बाजिया पुलिस जो चवण है नौजवान के एक हंद का बे हंद मुंतकिल दौरान बाजियाब कराया वो है कराची के डॉल्बन मॉल में सर्पियों सुम हथ के हुनर की निमाइश की पुजानी रवा रिलियों टोपियों पिंडियों चादरों गज बी शूं निमाइश ला पेश निमाइश में औरतों और बारों समेत शहर के वे अंग में शिरकत पाकिस्तान तरफा भारतीय शहर अहमदाबाद में फाइनल का सवाल वर्ल्ड कप की का भी मैच न खेलने का फैसलो नजम सेठी जो चवण है तो हुकूमत इजाजत दिनी हुई तो मैचों बेंगलोर और कोलकाता में रखी वन।